नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स। ज्वजलपा। नेपाल मण्डल समाचारय् लसकुस यानाच्वना जि लक्ष्मी। दकलय् न्हापां आःतकया मू मू समाचार। सुखी नेपाःमि समृद्ध नेपाःया अभियानयात ताःलाकेत फुक्क छधी जुइमाःगुलिइ प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीया बः। नेपाःया पर्यटन क्षेत्र लिफः मस्वइगु यानाः न्ह्याःवनेगु संस्कृति, पर्यटन तथा नागरिक उड्डयन मन्त्री रविन्द्र अधिकारीया दाबी। वर्तमान सरकारं राष्ट्रिय एकता विपरीत ज्या यानाच्वंगु नेपाली कंग्रेसया सभापति शेरबहादुर देउवाया द्वपं। सार्वजनिक यातायात प्राधिकरण गठन लिसें सडक सुरक्षा बोर्ड गठन यानाः कार्यान्वयन यायेत सरकारयात निर्देशन। कर्मचारी अध्यादेशया विरोधय् कंग्रेस सत्तीपिं कर्मचारीत आन्दोलनय्। व बंगलादेशया सत्तारूढ दल अवामी लीगं स्वकःगु कार्यकालया लागि बहुमत काल। सबै हिरा कहाँ मूल्यवान हुन्छ र? पर्फेक्ट कट, कलर, क्ल्यारिटी र इच्छा अनुसारको क्यारेटको हिरा पो हिरा त। विगत 21 वर्षदेखि हजुरहरूको सेवामा समर्पित विश्वस्तरीय हिराका गहनाहरूको लागि एकमात्र रोजाइ RB diamond jewellers, Pyuka new road, 4233113, 4233114। आः पूवंक समाचार। प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीं सुखी नेपाःमि समृद्ध नेपाःया अभियानयात ताःलाकेत फुक्क छधी जुइमाःगुलिइ बः बियादीगु दु। त्रिभुवन विश्वविद्यालयया 44कःगु दीक्षान्त समारोहयात सोमबाः यलय् सम्बोधन यानादिसें विविधतायुक्त देय्‌यात एकताबद्ध यानाः सुखी नेपाःमि समृद्ध नेपाःया अभियानयात ताःलाकेत सकलसिगु सहकार्य माःगु धयादिल। वय्‌कलं नेपाःया प्राकृतिक स्रोतयात अधिकतम उपयोग यानाः देय्‌यात विकासया लँय् न्ह्याकेमाःगु धारणा तयादीगु खः। प्रधानमन्त्री ओलीं नेपाःमितय्‌के ज्ञान सीप दुसां नं व्यवहारय् छ्यले मफुगु धासें थःम्हं सय्‌कागु सीप व ज्ञानयात छ्यलेमाःगुलिइ बः बियादीगु दु। थुगुसी देय् न्यंकया मस्तय्‌त स्कुलया पहुँचय् हयेत सफल जुइ मफुगु धासें प्रधानमन्त्री ओलीं आक्यं फुक्क मस्तय्‌त स्कुलया पहुँचय् हयेगु दृढता नं प्वंकादीगु दु। सरकारं हःगु भर्ना अभियान थीथी महत्वया दुगु धासें वय्‌कलं सरकारं थुकियात ताःलाका हे त्वःतेगु तर्क तयादीगु खः। समारोहय् 2074 सालया जेठ 18 गतेनिसें 2075 जेठ 31 गते तक ट्रान्सक्रिप्ट काःपिं 75,282 म्ह ब्वंमित मध्ये 9504 म्ह ब्वंमिपिं दीक्षित जूगु दु। समारोहय् जवाहरलाल नेहरू विश्वविद्यालय न्हू दिल्ली भारतया स्कुल अफ इन्टरनेशनल स्टडिज अन्तर्गत साउथ एसियन इकोनोमिक्सया प्राध्यापक महेन्द्र पी लामा मू पाहां कथं ब्वति कयादीगु खः। अब तीव्र गतिले हाम्रो देशलाई आधुनिक देश बनाउने, विकसित देश बनाउने, सुशासनयुक्त एउटा सभ्य सम्भ्रान्त देश बनाउने र यसरी समृद्ध नेपाल, सुखी नेपाली, यो हामी नेपालीहरूको आकांक्षा परिपूर्ति गर्ने काममा तपाईंहरूले महत्त्वपूर्ण योगदान पुर्‍याउन सक्नुहुनेछ भन्ने मैले विश्वास लिएको छु। यसपल्टको हामीले जुन भर्ना अभियान सञ्चालन गर्‍यौं, त्यसको असाधारण महत्त्व छ र त्यसले हामीलाई सफलता पाउन सकिन्छ भन्ने कुरा देखाएको छ। हामी उत्साहित भएका छौं र हामी अर्को वर्षसम्ममा यस कामलाई टुङ्ग्याउनेछौँ। संस्कृति, पर्यटन तथा नागरिक उड्डयन मन्त्री रविन्द्र अधिकारीं नेपाःया पर्यटन लिफः मस्वइगु यानाः न्ह्याःवनेगु धयादीगु दु। पर्यटन बोर्डया दँ मुँज्याया लसताय् सोमबाः येँ ग्वसाः ग्वःगु ज्याझ्वलय् वय्‌कलं नेपालय् पर्यटन क्षेत्रं ह्यूपाः हःगु नं धयादिल। अथे हे वय्‌कलं 20 दँया दुने पर्यटन क्षेत्रयात देय्‌या आर्थिक विकासया प्रमुख आधारया रूपय् विकास यायेगु धयादीगु दु। मन्त्री अधिकारीं पर्यटन क्षेत्रया विकासया निंतिं सरकारं त्रिभुवन अन्तर्राष्ट्रिय विमानस्थलया विस्तार व प्रवर्धनय् विशेष ध्यान बियागु खँ न्ह्यथनादीगु खः। पर्यटन उद्योगया विकासया निंतिं सरकार निजी क्षेत्र लिसे सहकार्य यायेत तयार दुगु वय्‌कःया धापू दु। मन्त्री अधिकारीं पर्यटन बोर्डया दायरा व आवश्यकता अप्वःगु धासें बोर्डय् खने दुगु हाथ्याया सामना यानाः न्ह्याःवनेगु बिचाः तयादीगु खः। ज्याझ्वलय् पर्यटन बोर्डया प्रमुख कार्यकारी अधिकृत दीपकराज जोशीं पर्यटन क्षेत्रया विकासया निंतिं सकारात्मक सोच तयाः न्ह्याःवनेगु जानकारी बियादिल। वास्तवमा 10 लाख संख्या आफैमा एउटा माइलस्टोन हो। अब नेपालको पर्यटन कहिल्यै पछाडि नफर्कने गरी अगाडि बढ्नेछ, यसले यो कुराको संकेत गर्दछ। नेपालको पर्यटन क्षेत्रमा रहेको प्रचुर सम्भाव्यता उजागर गर्न हामीले पूर्वाधारको अवस्थामा व्यापक सुधार ल्याउँदैछौँ। त्रिभुवन अन्तर्राष्ट्रिय विमानस्थललाई बुटिक एयरपोर्टको रूपमा विकास गर्ने र प्रचार प्रसार गर्ने तयारी भइरहेको छ। खाँचो छ सकारात्मकता र सत्प्रयासको। र हामीले एयरपोर्टहरू निर्माण गर्ने, गौतम बुद्ध अन्तर्राष्ट्रिय विमानस्थल, पोखरा अन्तर्राष्ट्रिय विमानस्थल, त्रिभुवन अन्तर्राष्ट्रिय विमानस्थलको विस्तार गर्ने र आन्तरिक पर्यटनलाई पनि विकास गर्नको निम्ति खास गरिकन हवाई सेवालाई व्यवस्थित बनाउने लगायतका धेरै कामहरूमा चाहिँ हामीले अगाडि बढेका छौँ। नेपाली कांग्रेसया सभापति शेरबहादुर देउवां वर्तमान सरकारं राष्ट्रिय एकता विपरीत ज्या यानाच्वंगु द्वपं बियादीगु दु। 43 क्वःगु राष्ट्रिय एकता तथा मेलमिलाप दिवसया झ्वलय् कांग्रेसं सोमबाः येँय् याःगु ज्याझ्वलय् सभापति देउवां देय्‌यात विकासया लँय् यंकेत दलत दथुइ एकता माःगु जूसां नं सरकार धाःसा विपरीत दिशाय् न्ह्याःवनाच्वंगु द्वपं बियादिल। सरकार सहमति व सहकार्य मवंसें आन्दोलन यायेत बाध्य यायेगु लँय् वंगु वय्‌कःया धापू खः। वय्‌कलं सरकारं लोकतन्त्र विरोधी ज्या यानाच्वंगु धासें थःपिं आः नं मेलमिलापया पक्षय् दुगु धारणा तयादीगु खः। वय्‌कलं देय्‌या फुक्क निकायस हस्तक्षेप यानाः देशय् अधिनायकवाद हयेत स्वःगु तर्क तयादिल। सरकारं प्राप्त उपलब्धि स्यंकेत्यंगुलिं लोकतन्त्र व संविधान ल्यंकेगु जिम्मेवारी कांग्रेसया ब्वहलय् वःगु वय्‌कलं धयादिल। देउवां आःयागु अवस्था विकास व समृद्धि वनेगु ई जूसां नं सरकारं लोकतन्त्र खतराय् लाकूगुलिं लोकतन्त्र ल्यंकेत संघर्षय् वनेत बाध्य जूगु तर्क तयादीगु खः। विविध भन्नाले मेलमिलाप नीति ल्याउनु, त्यो प्रजातन्त्रको खिलाफमा होइन, प्रजातन्त्रलाई का निम्ति हो। प्रजातन्त्र पहिलो शर्त हो, डेमोक्रेसी पहिलो शर्त हो। त्यसकारण अहिले पनि जो मेलमिलाप छ, डेमोक्रेसी नै पहिलो शर्त हो। डेमोक्रेसीलाई हामी कुनै पनि हालतमा टक्रार गर्न सक्दैनौँ। डेमोक्रेसीको खिलाफमा नेपाली कांग्रेस कहिले जान सक्दैन। नेपाली कांग्रेस जन्मै प्रजातन्त्र प्राप्तका लागि भएको, 7 सालमा राणाको खिलाफ, पञ्चायतको खिलाफ, राजाको खिलाफ जो हामीले जो गणतन्त्र समेत ल्यायौँ, त्यो चाहिँ नि बहुदलीय गणतन्त्र, प्रजातान्त्रिक गणतन्त्र हो। अथे मेपिं नेतातय्‌सं मदुम्ह विश्वेश्वर प्रसाद कोइराला 2033 सालय् प्रजातन्त्र ल्यंकेगु लागि मेलमिलापया नीति ज्वनाः स्वदेश लिहां वःगु लुमंकुसें देय्‌यात संकटपाखें जोगय् यायेगु ज्याय् कांग्रेस जक दुगु धाःगु खः। बीपी कोइराला लिसें नेपाली कांग्रेसया नेतात मेलमिलापया नीति ज्वनाः भारतं देशय् लिहां झाःगु सोमबाः 42 दँ पूवंगु खः। 8 दँ तक भारतय् प्रवासी जुयाः 2033 साल पुस 16 गते बीपी कोइराला, गणेशमान सिंह लगायतया कांग्रेस नेतात राष्ट्रिय एकता व मेलमिलापया नारा थ्वय्‌काः नेपाल लिहां झायादीगु खः। 2017 सालय् उबलय्‌या जुजु महेन्द्रं जननिर्वाचित प्रधानमन्त्री बीपी कोइरालाया सरकार बर्खास्त यानाः निर्दलीय पञ्चायती व्यवस्था न्ह्याकेवं कोइराला लिसें मेमेपिं नेतातय्‌त 7 दँ जेल चलान याःगु खः। जेलं पिहां वये धुंकाः 2025 सालय् बीपी लिसें कांग्रेस नेतात भारतय् प्रवासय् झायादीगु खः। तर भारतय् तःकःमछि अपमानित नापं जुइमाःगु लिसें भारतं थःगु अनुकूलय् नेपाःया राजनीति न्ह्याकेत स्वःगु ठहर यासें बीपी लिसेंया नेतात बरु नेपालय् जुजु लिसे हे ज्या याये फइगु तर कतःया भूमिइ च्वनेगु पाय्‌छि मजुइगु निष्कर्ष पिकासें नेपाल लिहां झायादीगु खः। तर त्रिभुवन विमानस्थलं हे कांग्रेस नेतातय्‌त ज्वनाः सुन्दरी जल बन्दीगृहलय् यंकूगु खः। उगु हे दिंया लुमन्ति पुस 16 गतेयात मेलमिलाप दिवस कथं हनावयाच्वंगु दु। राष्ट्रिय प्रजातन्त्र पार्टी प्रजातान्त्रिकया नायः पशुपति शमशेर राणां दुई तिहाई बहुमतया वर्तमान सरकारं सिन्का तकं त्वःथुले मफुगु गम्भीर द्वपं बियादीगु दु। सोमबाः येँय् ग्वसाः ग्वःगु छगू साक्षात्कारय् वय्‌कलं 2047 साल लिपा प्रधानमन्त्री केपी शर्मा ओली नेतृत्वय् निस्वंगु दकलय् मध्ये शक्तिशाली वर्तमान सरकारं ज्या याये मफुगु द्वपं बियादीगु खः। नेकपा सचिवालय बैठकय् तकं सरकारया ज्याखँ बारे नेतातय्सं असन्तुष्टि प्वंकूगु हे सरकारया ज्याया अवस्था उजागर जूगु वय्कःया धापू खः। अथे हे वय्कलं नेपाःयात हिन्दू राज्य कायम यायेगुया विकल्प मदुगु नं दाबी यानादीगु दु। नेपाली कांग्रेसया महासमिति बैठकय् हिन्दू राज्यया बारे बहस जूगुलिं सकारात्मक सन्देश प्रवाह जूगु धासें वय्कलं प्रजातन्त्रवादीत आः छथाय् दनेमाःगु ई वःगु नं धयादिल। कांग्रेसं बीपीया सम्मानया निंतिं नेपाःयात हिन्दू राज्य कायम यायेगु कुतः यायेमाःगु वय्कलं सुझाव बियादिल। सरकार चलेको ढङ्गबाट आफूलाई धर्मनिरपेक्ष भन्ने सरकारले प्रष्ट रूपेण क्रिस्चियन धर्मको प्रचारको पक्षमा आफूलाई उतारेको छ। प्रधानमन्त्रीले क्रिस्चियन धर्मको प्रचार गर्ने एउटा अन्तर्राष्ट्रिय सम्मेलनमा 3 दिन आफै बिताउनु भएको छ, सम्पूर्ण सरकारी स्रोत त्यहाँनिर राख्नु भएको छ। यसरी यो मुलुकको सम्पूर्ण सनातन धर्मलाई चुनौती दिने किसिमबाट जब सरकार चल्छ, यो मुलुकलाई आफ्नो परिचय स्थापना गर्ने हिन्दू राष्ट्र कायम गर्नुपर्छ भन्ने हामी ठान्दछौँ। नेपाल मण्डल समाचारय् पलख दिपा, दिपा लिपा ज्वना वयेगु जुइ। सार्वजनिक यातायात प्राधिकरण गठन लिसें सडक सुरक्षा बोर्ड गठन यानाः कार्यान्वयन यायेत सरकारयात निर्देशन। कर्मचारी अध्यादेशया विरोधय् कांग्रेस सतीपिं कर्मचारीत आन्दोलनय्। व बंगलादेशया सत्तारूढ दल अवामी लीग स्वकःगु कार्यकालया लागि बहुमत काल। I am a woman, strong and free. I am a woman, I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with a new divine collection from Classic Diamond Jewellers. Nepal मण्डल समाचारय् हाकनं लसकुस। आः ल्यं दनिगु समाचार। प्रतिनिधि सभा अन्तर्गत विकास तथा प्रविधि समितिया बैठकं सुरक्षित यातायात व्यवस्थापनया लागि सार्वजनिक यातायात प्राधिकरण गठन यायेगु व सडक सुरक्षा बोर्ड गठन यानाः कार्यान्वयनय् हयेत सरकारयात निर्देशन ब्यूगु दु। सोमबार सिंहदरबारय् च्वंगु समिति बैठकं सडक यातायात असुरक्षित जुजुं वंगु धासें सुरक्षित यातायात व्यवस्थापनया लागि सार्वजनिक यातायात प्राधिकरण गठन यायेत भौतिक पूर्वाधार तथा यातायात मन्त्रालययात निर्देशन ब्यूगु खः। बैठकं प्राविधिक अध्ययन मयासें दय्केत्यंगु छगू लेन सडक निर्माण ज्या थथें दिकेत निर्देशन बिसें म्होतिं नं निगू लेनया सडक दय्केत नं निर्देशन ब्यूगु खः। बैठकय् भौतिक पूर्वाधार तथा यातायात मन्त्री रघुवीर महासेठं सडक दुर्घटना अध्ययन यायेत सहसचिव सरोज प्रधानया नेतृत्वय् समिति दय्कूगु व लच्छि लिपा प्रतिवेदन वइगु धयादिल। वय्कलं छगू लेन सडक निर्माण यायेगु छुं नं नीति मदुगु धासें उकथं दय्कूगु लूसा थथें दिकेगु स्पष्ट यानादिल। अथे हे वय्कलं 2076 साल वैशाख 1 गतेनिसें स्वनिगलय् 300 विद्युतीय बस न्ह्याइगु व विस्तार देय् न्यंकं हे विद्युतीय बस न्ह्याकेगु सरकारया योजना दुगु जानकारी बियादिल। सडक विभागले, अब अरू मन्त्रालयले के गर्छ मलाई थाहा छैन, तर सडक विभागबाट सिङ्गल लेनको सडक हामी बनाउँदैनौँ। पहाडमा यदि हामीलाई स्पेस कम छ भने पनि बाटो त हामी डबल लेनकै बनाउँछौँ, तर पहाडमा खास खास ठाउँमा, सबै ठाउँमा होइन, जहाँ धेरै अप्ठ्यारो छ, त्यहाँ हामी सिङ्गल लेनको ब्ल्याकटप चाहिँ हामी गर्छौँ, तर बाटो चाहिँ दुई लेनकै बाटो हुन्छ। त्यस कारणले चाहे त्यो पुल होस्, चाहे बाटो होस्, जुन अहिले मान्यज्यूहरूबाट कुरा उठेको छ, यदि त्यो छ भने यसलाई म सुधार गर्न र साँच्चीकै त्यस्तो बनेको छ भनेदेखि यसलाई चेक गरेर सच्याउन हाम्रो महानिर्देशक यहीँ हुनुहुन्छ सडक विभागको, उहाँलाई म तपाईँहरूकै अगाडि उहाँलाई म निर्देशन दिन्छु। यसलाई वास्तविकता के हो त्यो पत्ता लगाएर जब हाम्रो नीति नै नपाएपछि अब सिङ्गल लेनको ब्रिज बनाउने कुरा चाहिँ अब छैन। बैठकय् समिति दुजःतय्सं प्राविधिक मापदण्ड पूमवंकुसें सडक निर्माण यायेगु हे ग्रामीण क्षेत्रया दुर्घटनाया कारण जूगु धारणा तःगु खः। अथे हे इमिसं पुलांगु सवारी साधन सञ्चालन, जंक्सनया उचित व्यवस्थापन मजूगु, लँय् गाक्क पूर्वाधार मदुगु, लेन अनुशासन पालना मयाःगुलिं सडक दुर्घटना अप्वःगु धाःगु दु। कर्मचारी अध्यादेशया विरोधय् कंग्रेस सतीपिं कर्मचारीत आन्दोलनय् क्वहां वःगु दु। नेपाल निजामती कर्मचारी युनियनं सोमबाः माइतीघर मण्डलाय् कर्मचारी अध्यादेशया विरोधय् प्रदर्शन याःगु खः। इमिसं उगु अध्यादेश तत्काल परिमार्जन यायेत माग याःगु दु। कर्मचारीत दथुइ व्यापक विरोध जुयाच्वंगु उगु अध्यादेशय् व्यवस्था याःगु छगू स्थानीयतःपाखें मेगुलिइ वने मज्यूगु व्यवस्था, वृत्ति विकास सम्बन्धी व्यवस्था लगायतयात कयाः कर्मचारीतय्सं व्यापक विरोध याःगु खः। अध्यादेशयात मभिंकूतले कार्यान्वयन याके मबीगु धकाः कर्मचारीतय्सं ख्याच्वः ब्यूगु दु। अध्यादेशं च्वय्यागु तहया कर्मचारी व क्वय्यागु तहया कर्मचारीयात विभेद याःगु आन्दोलनरत कर्मचारीया धापू दु। अथे हे समायोजनय् वनीपिं कर्मचारीतय्त संघय् लिहां वनेगु लुखा बन्द याःगु इमिगु द्वपं दु। एभरेस्ट वर्ल्ड क्लास तेक्वान्डोया नेपाः कचाःया ग्वसालय् वइगु पुस 18 निसें 20 गते तक यलया नखुइ एभरेस्ट राष्ट्रिय खुल्ला तेक्वान्डो धेंधेंबल्ला जुइगु जूगु दु। अमेरिकाय् मू ज्याकुथि दुगु एभरेस्ट वर्ल्ड क्लास तेक्वान्डोया नेपाः कचाःया ग्वसालय् धेंधेंबल्ला न्ह्यायेत्यंगु खः। धेंधेंबल्ला कासाय् 1000 मल्याक कासामितय्गु नां दुथ्याये धुंकूगु ग्वसाः खलकं सोमबाः येँ पत्रकार सम्मेलन यानाः जानकारी ब्यूगु दु। स्वनिगः दुने 40 गु व स्वनिगः पिने 25 गु दोजाङ धेंधेंबल्ला कासाय् ब्वति काइगु एभरेस्ट वर्ल्ड क्लास तेक्वान्डोया नेपाः कचाःया नायः केशव थापां जानकारी बियादिल। थीथी विधाय् ग्वसाः ग्वइगु धेंधेंबल्लाय् न्हापालाःगु पुचःयात छगू लख तका धेबा सिरपाः बीगु, ल्यूलाःम्हय्सित 5000 व लियां ल्यूलाःपिन्त 25000 तका सिरपाः बीगु ग्वसाः खलकं जानकारी ब्यूगु दु। धेंधेंबल्ला कासाय् उत्कृष्ट जूपिं मिजं व मिसा कासामितय्त म्हतिं 10000 तका सिरपाः बीगु नं पत्रकार सम्मेलनय् जानकारी ब्यूगु खः। त्यस्तै प्रतियोगितामा उत्कृष्ट महिला तथा पुरुष खेलाडीलाई जनै रु 10,000 प्रदान गरिनेछ। प्रतियोगितालाई नेपाल तेक्वान्दो सङ्घले मान्यता दिएको छ। प्रतियोगितामा सहभागी जनाउने प्रत्येक खेलाडीलाई 1 वर्षको स्वास्थ्य बिमा गरिएको छ। नेपाल मण्डल समाचारय् दकलय् लिपा अन्तर्राष्ट्रिय समाचार। बंगलादेशया सत्तारूढ दल अवामी लीगं स्वकःगु कार्यकालया लागि बहुमत काःगु दु। प्रधानमन्त्री शेख हसिना वाजेदया दल अवामी लीगं स्वकःगु कार्यकालया लागि बहुमत काःगु बंगलादेशया निर्वाचन आयोगं धाःगु दु। थ्व नापं वाजेदया लागि बंगलादेशया प्रधानमन्त्री स्वकःखुसि निर्वाचित जुइगु लँ चाःगु दु। निर्वाचन जूगु 350गू सीट मध्ये 281गू सीटय् वय्कःया पार्टी नेतृत्वया गठबन्धन ग्रान्ड एलायन्सं विजय हासिल याःगु खः। न्हय्गू सीट जक त्याकूगु विपक्षी दल बीएनपीं चुनावय् धाँधली जूगु धासें हाकनं मतदान यायेत माग याःगु दु। बंगलादेशया सत्तारूढ दल अवामी लीग सन् 2008 निसें मदिक्क चुनावय् त्याना वयाच्वंगु दु। विपक्षी दलं धाःसा धाँधली जुयाच्वंगु द्वपं बिया वयाच्वंगु दु। मुस्मां धर्मावलम्बीतय्गु बाहुल्य दुगु बंगलादेशय् देय् न्यंकया 4,190 गू मतदान केन्द्रय् 10 गू करोडं मतदानय् ब्वति काःगु खः। आइतबाः निर्वाचनया झ्वलय् ल्वापु जुयाः 18 म्ह सीगु दु। अथे हे 22 गू केन्द्रय् मतदान खारेज जूगु खःसा 26 गू हिंसात्मक घटना जूगु खः। नेपाल मण्डल समाचारय् हाकनं छकः मू मू समाचार। सुखी नेपाःमि समृद्ध नेपाःया अभियानयात ताःलाकेत फुक्क छधी जुइमाःगुलिं प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीया बः। नेपाःया पर्यटन क्षेत्र लिफः मस्वइगु यानाः न्ह्याः वनेगु संस्कृति, पर्यटन तथा नागरिक उड्डयन मन्त्री रविन्द्र अधिकारीया दाबी। वर्तमान सरकारं राष्ट्रिय एकता विपरीत ज्या यानाच्वंगु नेपाली कांग्रेसया सभापति शेरबहादुर देउवाया द्वपं। सार्वजनिक यातायात प्राधिकरण गठन लिसें सडक सुरक्षा बोर्ड गठन यानाः कार्यान्वयन यायेत सरकारयात निर्देशन। कर्मचारी अध्यादेशया विरोधय् कांग्रेस सत्तीपिं कर्मचारीत आन्दोलनय्। व बंगलादेशया सत्तारूढ दल अवामी लीगं स्वकःगु कार्यकालया लागि बहुमत काल। नेपाल मण्डल समाचार आःयात थुलि हे। नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। आःयात बाय्, सुभाय्। नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स।